तो संगवारी हो, फाइनली ब्लाउज होगे कंप्लीट, देख सकत हो। अउ ये पीछे के डिजाइन हरे, ये देखो इस टाइप के, इस टाइप के, देखिए इस कलर के हरे, ये देखिए, इस टाइप के। ये देखिए, देख, टच करन दे, रुक, तब दिखी। ऐसे वाला बना। ऐसे वाला बना हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठक नया वाला ब्लॉग में। बोले तो ब्लाउज डिजाइन वाला ब्लॉग में। तो यही बोले तो, बोले तो रिप्लाई करे ना। मस्त बोलथस दीदी, बोले तो, बोले तो करके। हाँ संगवारी हो, ये टपोरी हरे ना, बोले तो, बोले तो। वाह, टपोरी मन बोलही का ये भाषा ला? बोलो तो, बोले तो ये, बोले तो वो, ऐसे कि कहिथे त हम वो बोले तो ऐसे कि देथन। तो संगवारी हो, क्या बोले तो? मैं है ना ब्लाउज सिलत हूँ, अउ ये बनाइस आज खाना, नहीं बना है अभी, साग भला रांध ले है। आप मन ह हमेशा बोलथो ना ब्लाउज डिजाइन दिखाओ, तो मोर पास इतना समय नहीं रहा है। बोले तो समय रहिथे, लेकिन कैमरामैन बिजी रहथे। हाँ, बोले तो। अब थोड़ा टाइम निकाल के एक ठन ब्लाउज नहीं बनावत हूँ, वो भी यूनिक हरे, ओकर वजह से ना मैं सोचे दिखा देता हूँ आप मन ला। फर्स्ट टाइम बनात हूँ, पता नहीं वो पहिनने वाले पसंद आही कि नहीं आही, ते मैं नहीं जानो। वो भी मोर वीडियो ल देखथे, कमेंट में रिप्लाई जरूर देबे। तोरे ब्लाउज हरे, अगर वीडियो ल देखबे त अब कैसे बने हे तेला। अब एला मैं हा एक साइड के आस्तीन ला तो जोड़े हवों अउ दूसरइया के नहीं जोड़े हूँ। तब बिना जोड़े भी दिखाहूँ अउ जोड़े वाला भी दिखाहूँ आप मन ला। कैसे दिखत तेला जरूर कमेंट करके बताओ। फर्स्ट टाइम बनात हूँ अउ ये ना जिमी चू नहीं, ऑर्गेंजा, ऑर्गेंजा बोलथे ना, ऑर्गेंजा साड़ी है नहीं, हाँ ऑर्गेंजा साड़ी है, ओकर वजह से ना। एकर अभी चलत हे, तब तक के मैं आप मन ला दिखात हूँ हमर घर टेलर के कतना कपड़ा है, बाप रे। ये रहा पूरा, ये रहा। मत दिखा गा, इसमें नजर लग जाथे। अगर त मोर आवाज कम आत होही, काबर कि माइक लगे रखे हो। का किसे ना ताना कस्टमर, मोर तो कस्टमर अभी बंद हो गया ना, आते ही नहीं है कस्टमर। काबर कि ना, मैं ना अभी कपड़ा लेना बंद कर दे हूँ, ओकर वजह से काबर कपड़ा मन ह लेगे नहीं है बहुत झन, अउ बहुत झन के सिलाई नहीं है, खूब गाली खाथों मैं ओकरे नाम से, खाली घूमत रहे करो, कपड़ा मत दे करो, इसे कहिके। ये देखो संगवारी हो, हाथ में घुसा के दिखा ना ते। वाह, ये नहीं घुसा सकते। मैं यहाँ स्वेटर जैकेट पहने हूँ ना, तेकर सेती हरे। देख सकते हो संगवारी हो, समझ आत हे? ये आस्तीन हरे। एला नहीं समझ नहीं, एला समझ नहीं आत ना। तो देखो, सबसे पहले वो जो छोटे वाला आस्तीन बनाथे ना, शॉर्ट ऐसे वाला, वैसे आस्तीन बना हुए, देख सकते हो आप मन ह। ओमा ना एला अलग से जोड़े हावो, एला अलग से जोड़े हावो। कुंदरा। कुंदरा ला, अउ एमा ना ये वाला लेस ला लगा दे हूँ, अच्छा दिखथे करके। तो पूरा कंप्लीट होए के बाद आप मन ला दिखाहूँ। वैसे तो एक हाथ के हो गए हे, मैं जैकेट पहने तेकर सेती मोला बनत नहीं है, ये ऐसे टाइप के रही है। हाँ, एक बार मोबाइल में दिखाता हूँ, ताकि समझ जाए। का बोलथे एला? ए दे संगवारी हो, देख सकते हो ये वाला हरे। अब इतना क्लीन तो नहीं बने हुए, काबर कि मोबाइल में जो दिखाए जाथे वो बड़े बड़े टेलर मन के, भाई मैं कहाँ अभी 4 महीना होथे सीखे, कहाँ उतना बना सकूँ। ये डिजाइन बनाए हो। ये डिजाइन वाला बनाओ संगवारी हो। एमा बड़े बड़े चुन्नट बैठे हो, ओमा मैं छोटे छोटे वाला बनाओ, ओकर वजह से ना पास पास वाला कर दे, तेकर वजह से इसी हो गए। और वैसे भी ये साड़ी के है जमाईच नहीं। ये देखो इस टाइप के, इस टाइप के, देखिए इस कलर के हरे, ये देखिए इस टाइप के। ये देखिए, देख, टच करन दे, रुक, तब दिखी। ऐसे वाला बना। ऐसे वाला बना हो तो तोर हाथ में घुसा के दिखाबे, डाल तो ऐसे हाथ में। हाँ, वो मोर में कार घुसा था। तोर में थोड़ी तको नहीं दादा। नहीं जाए मोर। ये देख संगवारी, इस टाइप के दिखथे, इस टाइप के दिखी, बाहा में चढ़े के बाद ये ऐसे आही, थोड़ा सा वो, मतलब मोर हाथ मोटा है त पता नहीं चलथे, लेकिन जब कोई पहिनही ना जेकर ब्लाउज है तब अच्छा लगे। हाँ, एक कनी रुक जाओ संगवारी हो, थोड़ा से कंप्लीट होने वाला है, फिर ना आप मन ला दिखात हूँ। एक ठो आस्तीन यहाँ पूरा जुड़ गए है और फिटिंग भी दे डले हूँ, दूसरा आस्तीन ला जोड़त हूँ। देख सकते हो, मैं ऐसे जोड़ता हूँ, आप मन कैसे जोड़ते हो तेला बताहू। बीच पॉइंट सेंटर ला कटिंग करके दोनों शोल्डर ला जोड़े रहथो नहीं, ते मेर पहली एक साइड ला पहले जोड़थों, ओकर बाद दूसरा साइड ला जोड़थों। अब कई झन तो शुरुआत से जोड़थे, लेकिन मोर से नहीं है वैसने, छोटा बड़ा हो जाता है, इसलिए मैं ऐसे जोड़ती हूँ। बोल, बोल ना रे बैला। अब नहीं बोला है वो, हाँ। बोल ना रे। मुको। ये कैमरा एक डहर करबे ताने चुप हो चुप हो जाथे, बहुत शातिर है वो, हाँ। तो संगवारी हो, आप मन अउ हमर मन से का जानना चाहत हो, तेला कमेंट करके बताओ। हाँ, कोई कोई बोले हवय कि तोर परिवार के बारे में एक ठो ब्लॉग बना दीदी करके, तो एक दिन समय निकाल देरान जेठानी तेला बताहूँ। ये मन के भाई बहिनी तेला बताहूँ, ऐसे सब जाने डरे हो। देखे का ये वाला कमेंट ला? हाँ। तो रिप्लाई करे। परिवार के बारे में। तो संगवारी हो, हो गया ये कंप्लीट। अब मैं दिखाती हूँ आप लोग को ये कैसा दिख रहा है। एक कनी पिन मार देथों, काबर की हुक तो अभी लगे नहीं है। हाँ। दिखाए बर पिन मारे? हाँ, ऐसे में जमा के रखबे ना, तब ठीक ठाक से दिखी रही। अउ नहीं बुलाइस का? कौन? माँ। का पता? घर का गए? तो दिखत हे रे। दिखत हे। ऐसे करना, वैसे में कैसे दिखत? नहीं बैठल धरा है, ये कपड़ा हा खाली पहिनबे तभे बैठथे। एमे बटन लगाबे, एमे? एमे फूल लगाहूँ, दतका बड़ फूल लगाहूँ, बटन लगाहूँ। चल ठीक है, हो गया तब। हाँ, ये कंप्लीट हो गया बाबा। अब ते लगाबे एमा हुक। मोर पास इतना टाइम नहीं। नहीं, सब टाइम निकालना पड़ता है। ये देख। रश्मि दे दे, वो लगा दे। रश्मि फाल लगा है। हाँ, तो हुक भी लगा ली। चल ठीक तो है। कैसे बने संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। अउ जेकर हरे वो पहिनी तान फिर आप मन ला हमन दिखाओ। हाँ। ठीक है। ठीक है। कौन तीन डाले हस का? अब मैं मजाए वाला बर्तन, मांजे वाला बर्तन ही डाल दे मोला का पता। पगला थरस, कुछ चीज ला देखना नहीं है तोला। हमारी फाइनली ब्लाउज हो गए कंप्लीट, देख सकते हो। ये पीछे एक डिजाइन हरे, दिखत हे? ये पीछे एक डिजाइन वाला सही करना है, कर ये आस्तीन में आए रहतिस, लेकिन ये ऐसी वाला डिजाइन बनाओ, तेकर सेती वाला पीछे कर दे हो। ये देखो संगवारी, कैसे लगत कमेंट करके बताहू। मैडम जी ह सिले हे मस्त स्पेशल, एक के दिन में, मतलब 3 घंटा में ना। आ जातिस ना। हाँ। अर्जेंट ब्लाउज हरे संगवारी हो, जेकर ब्लाउज है ना, ओकर कल एनिवर्सरी हरे। त कपड़ा ह इतना खसकत रहिस, मुश्किल से तो चुन्ना ठा बैठे, तब देख कैसे कैसे हो गए ये दे। अब इसने वाला नहीं ज्यादा अच्छा दिखथे, अच्छा दिखत, अच्छा दिखत हे, बने बने। अब वो पहिनी तब अच्छा समझ आही। लेकिन टाइट हो गए संगवारी हो, पहिन के देखिस त। कोई बात नहीं, एक एक सिलाई खोल दे, हो जाई बराबर। तो संगवारी हो, अउ कौन से डिजाइन चाहिए आप मन, एक आठो डिजाइन भेजू त मैं अपन ब्लाउज बर ना, इंस्टाग्राम में भेजू त मैं अपन चार ठो साड़ी रखे हूँ ना, तेकर बर मैं हा सिलहूँ वो डिजाइन ला, अउ आप मन ला सिल के दिखाहूँ। शुरू से आखिरी तक बनाहूँ बोलथों, लेकिन ना, नहीं बना पाऊँ, मैं भूल जाता हूँ। त चलो, हो गे, ये ब्लॉग ला करबो यहीं खत्म। हाँ। मिलथन एक ठन नया ब्लॉग में नया ब्लाउज डिजाइन के साथ। ऐसे बोलबे का? यस। त चल, जय जोहार बोल। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़।